चंबड़ में चाकर शाहख जे आबादगारनि पारां पाणी जो खोट ख़राबु आहे ऑफिस जे मुख्य दरवाज़े आॾो एतिजाज मुज़ारू करे धणो हुयो हिन रोड़ी मेन कैनाल जे बकीराणी सब डिवीज़न मां निकिरंदा चाकर शाह जे पुछड़ी जे आबादगार हाजी करम रिंद अवर रिंद इम्ताद रिंद ॿिनि जी अॻुवाणी में मुज़ारू करे धणो हुयो एतिजाज कंदड़ दाही ते चयो आपाशी अमले पारां उन्हनि जे जो पाणी मुंड जे बासरु आबादगार खे विकिरो कयो आहे जंहिंमें पूरो अमिलो मुलवस आहे हुन वधीक पाणी विकिणो करे उन्हनि जूं ज़मीनूं सुकाए उन्हनि माशी तौर ते तबाहु करण जी कोशिशि कई वई आहे हुन अमलदार हथरादू वारा बंदि करे रहिया आहिनि